असलामेकुम कहिड़ा हाल आहिनि उमेदु तव्हां सभई ठीकु हूंदा अच्छा अॼु असां मॉडल पेपर नंबर टेवीह ॾिसूं था ऐं मां ॿुधाईंदो हलां त ही मॉडल पेपर टेवीह ॾाढो अहम अथव ज़रूरु हिनखे ॾिसो हिनखे इग्नोर न कजो ठीकु आहे हीउ जेको आहे पेपर हिन खे इग्नोर न कयो ज़रूरु ॾिसो आख़िरि ताईं ऐं ही मॉडल पेपर ॿिनि हिसनि में हलंदो पहिरियां जेके पंजाहु एम सी क्यू आहिनि उहे असां हिन पाट में पंजाहु एम सी क्यू जेके रहियल आहिनि उहे पाट टू में कंदासीं सौ एम सी क्यू सो टाइम विञाइण खां बग़ैर मां शुरू कयां थो गुज़ारिश अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली हिनखे सब्सक्राइब करे छॾियो अच्छा सुवालु नंबर पहिरियों आहे हीअ कंहिंजो मिसालु आहे इहो जमा ऐं तक़सीम जो मिसाल आहे इन खे इग्नोर था कयूं ठीकु आहे हीअ कंहिंजो मिसाल आहे इहो सनत मज़दूह जो मिसाल आहे सुवालु नम्बर टे आहे तालिबु अलमौला शाइरु आहे जवाबु जो سوال نمبر چار لوک ادب تخلیق کندڑ کے چیبو آئے لوک ادب تخلیق کندڑ کے چیبو آئے سگڑ جواب ان سگڑ آئے سوال نمبر پنج شاہ ایلیا مرزا کلیچ بیک جو ترجمو کے ڈرامو آئے ٹھیک ہے ان کا سوال نمبر چھے آئے مولود شاعری جی صنف آئے مذہبی ٹھیک ہے مذہبی ٹھیک ہے سوال نمبر ستہ لاٹ مجموع آئے شاعری جو لاٹ شمشیر الحدری جی शाइरी जो मजमू आहे ठीकु आहे सवालु नंबर अठ रगूं थियूं रुबाब जो ख़ालु आहे तनवीर अब्बासी तनवीर अब्बासी जी शाइरीअ जो इहो किताबु आहे सुवालु नंबर नव फ़क़ीर कादिरख़्श बेदल पैदा थियो रोड़ी में सुवालु नंबर ॾह किताब काफ़ी जो मुसनफ़ु आहे तालिबु मौला सवाल नंबर यारहं ॾिसो हाणे हिते किताबु सोन धरती आ, सोन वर्णी धरती आहे नॉविल ना आहे ड्रामो आहे सफ़रनामो आहे इन्हनि मां को बि न किताब वारे टिकी कयो आहे सफ़रनामो इहो सफ़रनामो नाहे नाविल बि आहे सफ़रनामो बि आहे यानी की ॿई आहे ठीकु आहे हिते ॿई ऑपशन सही आहे हाणे जेको सफ़रनामो आहे उहो लिखियो आहे इहो साॻिए नाले सां महमद सलेमान शेख ठीकु आहे ऐं जेको नाविल आहे उहो अंग्रेज़ी नाविल तां तर्जुमो थियलु आहे जंहिंजो तर्जुमो कयो आहे उमरि मेमणा ठीकु आहे हाणे ॾिसो जेको नाविल आहे उहो असुल में द गुड अर्थ नाविल आहे अंग्रेज़ी जो जंहिंखे पर्ल्स एस बक लिखियो आहे ऐं उनजो तर्जुमो सोन वर्नी धरती नालो रखी करे उमिरि मेमण सिंधीअ में, सिंधी में तर्जुमो कयो ठीकु आहे सुवालु नंबर ॿारहों आहे किताबु लताइफ़ लताइफ़ु लतीफ़ जो मुसनफ़ु आहे मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई ऐं लताइफ़ लती लतीफ़ किताबु वरी मीर अब्दुल हुसैन सांघी जो आहे लिखियलु आहे ठीकु आहे नोट सवालु नंबर तेरहो کتاب जॾहिं मां न جو जो लेखक आहे अमर जलील अमर जलील दिलि जी दुनिया किताब अमर जलील जो लिखियलु आहे अफ़साननि जा किताब आहिनि ठीकु आहे ऐं नेठि गूंगे ॻाल्हायो इहो ناول ई नॉविल लिखियो आहे अमर जलील नेठि गूंगे نمبر सवालु नंबर चोॾहं सिंधी लोक अदब जी इर्तिक़ाई तारीख़ जो मुसनफ़ु आहे हाणे किताबु आहे सिंधी लोक अदब जी इर्तिक़ाई तारीख़ इन जो अलाह बख़्श निज़ाम इन जो मुसनफ़ु आहे नंबर पंद्रहं ज़वाल नाविल जो मुसनफ़ु जो नालो हाणे इनजो ज़वालु जेको नाविल आहे डॉक्टर काज़ी खादिम जो लिखियलु आहे सुवालु नंबर सोरहं छ गुल छिनो गुरनार जो नाले ड्रामे जो लेखक आहे आगा सलीम आगा सलीम जा नाव नाविल हमा ओस्त रोशन रोशन धरती ऊंधा उंदा, ऊंधा धरती रोशन हथु इहे ॿ नाविलगा सलीम जा इहे बि लिखियलु आहिनि सवालु नंबर सत्रहों आहे अब्दुलवाहिद सिंधी कहिड़ो कहिड़े माॿार रिसाले जो पहिरियों एडिटर हो इन जो जवाबु आहे नई ज़िंदगी सवालु नंबर अरिड़हं ख़्वाबु ख़ुशबू ऐं छोकिरी किताब जो मौज़ू आहे नावेला महताब महबूब जो लिखियलु سوال सुवालु उणिवीह साओ पन कारो पन किताब जो मौज़ू आहे आतम कहाणी इहा आतम कहाणी आहे मिर्ज़ा कलिच बेग जी उनखां पोइ नंबर वीह बुर्दो सिंधी सिंधी शाइरी जे कहिड़ी सिंफ़ जो, जो, जो शाइरु हो जवाबु गीत ऐं बुर्दे सिंधी जो असुलु नालो हो मोहम्मद रमज़ान इहो नोट कयो सवालु नम्बर एकवीह सूमरा दौर में ॻीच ॻाईंदड़ मशहूरु शाइरा हुई ہتے ہنا ٹک اتنے ٹکاگی کے پر یہ مرکھا مورکھا ٹھیک آ سوال نمبر باوی سمن کے دور جے مشہور شاعر جو ذکر سب پہری کیڑے کتاب میں تفصیل سے ملے تو جواب توحفت الکرام کتاب میں سوال ٹریوی عساق آہنگر جے کلام جی روایت سید عبد القادر کیڑے کتاب سے منسوب آئے جواب رسالہ اساق سوال نمبر چوبی شاہ بے گرگو قاضی قادن کے कहिड़े शहर जो काज़िलुज़ा मुक़ररु कयो हो बखरु शहर जो ठीकु आहे सवालु नंबर पंजुवीह काफ़ी ॻाइण जी शुरूआति ऐं शुरूआती उञाण कहिड़े दौर खां मिलनि था जवाबु अरगोननि जे दौर खां सवालु छवीह सिंधी अदब में तहरीरी दौरु कहिड़ो चयो वञे थो हे अहम आहे अरगुन दौरु खे तहरीरी दौरु चयो थो वञे सिंधी अदब जो सवालु नंबर सतावीह मखदूम जाफ़र ब जो किताबु हल अक़ूद फिल तलाक़ سنود जो मौज़ू आहे शरई मसाला سوال नंबर अठावीह शाह अब्दुल करीम जी हयातीअ जो अहवालु ऐं शायरी कहिड़े किताब मां मिलनि था जवाबु बयानु आर्फ़िन मां अच्छा बयानु आरिफ़िन जो किताबु आहे इहो मोहम्मद रज़ा ठटवी लिखियो हुयो जेको फारसी में लिखियलु आहे ठीकु इन में जेके शाह अब्दुल करीम बुलड़ीअ वारे जा टियानवे बैत शामिल आहिनि बैत काज़ी कादन जा इन किताब में हाणे इंटरनेट ते सर्च कंदो त किथे किथे तव्हांखे चोरानवे बि मिलंदो ठीकु आहे हाणे इहो जेको घणो आहे सही आ, आहे उहो टियानवे आहे छो त इहो सिंधी अदबी बोर्ड वारनि बि किताबनि में टियानवे लिखियो आहे ऐं अकबर लगारी बि पंहिंजे किताब में इन जा टियानवे बैत लिखिया आहिनि ठीकु सवाल नंबर नवटीह मुगल दौर में सिंध जो सभ खां वॾो शाइरु हो शाह इनायत रिज़वी सवालु टीह मखदूम अबुल हसन हो चाहू? माहिर तालीम माहिर लेसनियात अलिफ़ बे इन्हनि मां को बि न त इहो ॿई हुयो माहिर तालीम ऐं माहिर लसानियत ॿई सवालु नंबर एकटीह छा आहे आहे त पंहिंजे भाईअ खे सॼो मौलूदु सॼो हुयो ठीकु आहे सवालु ॿटीह सिंधी अदब जी तारीख़ में कहिड़े दौर खे अवामी शाइरीअ जो दौरु चयो वञे थो हीअ बि अहम आहे कलोड़नि जे दौरु खे सवालु टेटीह छा अबिलती भेटाई दुनिया जो वॾे में वॾो शाइरु आहे इहा ॻाल्हि सभ खां पहिरीं कहिड़े साबित कई ایچ ٹی سورلی کہی گی ٹھیک ہے سوال نمبر اکٹی سامیہ جی شاعری کیڑے فلسفے سے بھرپور آئے جواب وحدت الوجود ساں سوال پنٹریا حمل فقیر لگاری سندھی کا سوائے بی کیڑی زبان میں شاعری کئی ہے جواب سرائکی میں سوال چھٹریا حافظ محمد ہارون دلگیر کیڑی سنفت گھنی طبع آزمائی کئی ہے جواب غزل سوال ستٹیر میر حسن علی خان حسن جی شاعری میں کیڑو عنصر ظاہر ہے جواب حب الوطنی सवाल अठटीह किशन चंद्रेरत दास बेवस जी शाइरी जी خاص ॻाल्हि आहे वाक्यनि खे खोले बयानु करणु मंज़र मंज़र निगारी में लफ़्ज़नि जी सादगी समाजी हालतुनि जी भरपूर अकासी इहे सभु इहे सभु सुवालु उणेतालीह इस, इस इस्तिलाह कननि मां कप कढण जो मतिलबु ख़बरदार थियणु सवालु चालीह डॉक्टर मुरली मुरलीधर जेटली कहिड़ी सिन्फ़ ते तहक़ीक़ सबबि मशहूरु आहे जवाबु लिसान सुवालु केताले मीर अब्दुल हुसैन सांगी शाह साईंअ जो कलाम कहिड़ी ॿोलीअ में तर्जुमो कयो फारसी में इहो बि अहम आहे सुवालु सवालु ॿतालीह सवाल ॿेड़े फ़क़ीर जी सिंधी इल्म ऐं अदब में कहिड़ी सुञाणप आहे जवाबु सुघुड़ सुघुड़ सुवालु टेतालीह किताबु डॉक्टर बलोच हिकु मुतालियो शेख अयाज़ हिकु मुतालो तनवीर अब्बासी हिकु मुतालो डॉक्टर संदीलो हिकु मुतालो मोहम्मद सुमार शेख सिराइकी शाइरी हिकु मुतालियो ऐं शाह लतीफ़ हिकु मुतालो जो लेखकु आहे डॉक्टर अब्दुल जबार जुणे जो अहम کتاب ॾिसे یہ इहे नोट करे छॾियो सुवालु चोएतालीह हीउ शइरु कंहिंजो आहे इहो आहे मिया सरफराज़ कलोड़े जो सवालु पंजेतालीह करोड़नि जे दौरु में लोक अदब जी हर सिंफ़ खे उरूज ते कंहिं के पहुचायो जवाबु जलाल खट्री सवालु छहतालीह तुर्खान दौर में तसोफ़ जो सभ खां वॾो प्रचारी शाइरु हो ऐं शाह अब्दुल करीम बुलड़ीअ वारो सुवालु सतेतालीह सिंधी नसर ऐं नसरी नज़म जी बाक़ाइद बाक़ाइदी तहरीक कंहिं शुरू कई सिंधी नसर नज़म जी बाक़ाइदे तहरीक कंहिं शुरू कई इहा मखदूम अब्ल हसन ठीकु आहे सुवाल अठेतालीह ऐं आगाटे शाइरुसान फ़क़ीर लांघा पंहिंजे शहर में शहरनि में कहिड़े सुर खे ख़ासि तौरु ॻायो आहे जवाबु सुर केॾारो हीअ बै तु कंहिंजो आहे इहो सचल सरमस्त जो आहे हाणे पंजाह नंबर सुवाल आहे ॿ किताब ॾिसियल आहिनि पुछियो वियो आहे त इहे कंहिंजा आहिनि त किताब डॉक्टर हमीदा खोड़े जा लिखियल आहिनि हिक जो नालो आहे सिंध थ्रू द सेंचुरीज़ सिंध थ्रू द सैंचुरीज़ ॿियो मेकिंग ऑफ मॉडन सिंध इहे ॿई बि अहम किताब आहिनि नो नोट करे छॾियो ऐं इहो पार्ट वन पार्ट टू हाणे असां उहे कंदासीं सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो अला